नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों जो सिलसिलो जारी है। इन वक्त खैबर मां ख़बर ॾींदा हलूं। 8 मुहर्रमुल हराम ते शिया तंज़ीम असगरिया स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन जे तामुन सां थिलमेसिया पेशेंट्स वेलफेयर एसोसिएशन पारां बिटशाह जे तंबूरा चौक ते थिलेस्मिया जे मरीज़ ॿारनि लाइ रत जमा करण जे लाइ ब्लड कैंप लगाई वई, जंहिंमें शिया सुन्नी ऐं गैर मुस्लिम शहरनि तोड़े ॿाहिरि खां ईंदड़ भेटाई जे पांधड़नि वॾे तइदाद में मासूम ॿारनि लाइ रत ॾिनो। कैंप में रत ॾींदड़ माण्हुनि जो चवणु हो त हर साल मुहर्रमुल हराम करबला जे शहीदनि जी यादि में रत ॾेई इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं उन जे साथियुनि जी करबला में ॾिनल कुर्बानी खे यादि कंदा आहियूं। उन्हनि वधीक चयो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं इंसानियत खे ज़िंदा रखण लाइ शहीद थिया। असीं भेनरुनि जी सीरत ते हलंदे इंसानियत जे नाते थिलसिमिया जे मरीज़ मासूम ॿारनि खे रत ॾींदा आहियूं। उन मौके ते थिलसिमिया पेशेंट वेलफेयर एसोसिएशन जे एडमिनिस्ट्रेटर मुजीबुर रहमान चयो त 6 मुहर्रमुल हराम खां ई सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में थिलसिमिया जे मरीज़ ॿारनि लाइ रत जमा करण लाइ कैंपूं लॻाईंदा आहियूं, जिन में सभई माण्हू इन मर्ज़ में मुब्तला मासूम ॿारनि लाइ रत ॾींदा आहिनि ऐं असीं अञा वधीक माण्हुनि खे बि रत ॾियण जी अपील था करियो। बिटशाह जे तंबूरा चौक ते लॻल ब्लड कैंप में मुजाहिद हुसैन, अबिद अली खासकेली, काशिफ मेहदी सियाल, सैयद दानियाल काज़मी, फैद मेहदी सियाल समेत ॿिया अज़ादार खिदमतूं सर अंजाम ॾेई रहा हुआ। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।